जय जोहार संगवारी हो। आज हमन जानबो बस्तर के सुंदरता के बारे म, जेन ह जाड़ के महीना म सरग ले कम नी लागय। रायपुर ले जगदलपुर के रद्दा म जब 170 किलोमीटर दूरिहा म आप मन जाहू, तब जब 12 घाटी ल पार करके ऊपर चघहू, त एक ठन छोट कन शहर पड़थे केशकाल। अउ उही केशकाल ले 3 किलोमीटर दूरिहा म चारों मुड़ा जंगल ले, पहाड़ ले अउ झरना ले घिरे एक ठन खूबसूरत जगह हे संगवारी हो, जेला कहिथे टाटामारी, जेन ह पिकनिक मनाए बर बड़ सुग्घर जगह हरे। जिहां तैं ह अगर मुंधरहा ले उठ के देखबे, त चारों मुड़ा कोहरा छाए रहिथे, अउ जेन ह सरग कस जनाथे। संगवारी हो, जिला प्रशासन द्वारा ये क्षेत्र ल इको पर्यटन स्थल के रूप म विकसित करे गए हे। अउ तो अउ स्व सहायता समूह के माईलोगिन मन इहां कैंप के भी व्यवस्था करे हे, जिहां आप मन रुके के संगे संग तीन टाइम के खाना भी आप मन ल मिलही। त संगवारी हो, ये जगह काफी खूबसूरत जगह हरे, अउ इहां प्रशासन द्वारा समय-समय म एडवेंचर फेस्ट घलो कराए जाथे, जेमा आप मन ल मिलही ट्रैकिंग के मजा, पहाड़ म चघे के मजा, अउ तीर कमान चलाए के मजा। भारी अब्बड़ अकन इहां एक्टिविटी होथे संगवारी हो, जेला आप मन करके काफी रोमांचकारी महसूस करहा। संगवारी हो, आप मन ल जान के बड़ खुशी होही कि टाटामारी के आसपास म 18 ठन छोटे अउ बड़े झरना हवय, जेमा कुएमारी, मुत्ते कड़का, कोडाकाल, ऊपर बेदी, होन्हेड़ अउ किसम किसम के झरना संगवारी हो, जेला आप मन देख के ना काफी आनंदित महसूस करहू अउ ओमन नहा के ना जेन आप मन ल ना ताजगी के अनुभव होही, तेला आप मन ना बयान नहीं कर सकहू। संगवारी हो, टाटामारी के तीरे म एक ठो भंगाराम माई के मंदिर हे, जिहां आदिवासी देवी देवता मन के अदालत लगथे। अउ भंगाराम माई ह देवी देवता मन अगर कोई गलती करथे, तेखर सजा पाथे, ओला वो सजा दे के काम ल भंगाराम माई ह करथे। ए भारी प्रचलित एह परंपरा हरे संगवारी हो, जेन ह हमर छत्तीसगढ़ म काफी प्रचलित हवय। त संगवारी हो, ए सब ल सुन के आप मन के मन तो अब टाटामारी जाए के करत होही। त शीतकालीन छुट्टी लगने वाला हे, जल्दी प्लान बनावा अउ तत्काल निकलव टाटामारी बर। अउ घूमे के बाद कइसे लागिस हे जगह, तेला बताए बर मत भुलाहा संगवारी हो। त हमर ठिहा छत्तीसगढ़ के चैनल ल सब्सक्राइब करव अउ फॉलो करव।